पैसा से लेबा भैया 22 बीघा कीन हो तो नसीब होई 2 एकड़ जमीन हो। पैसा से लेबा भैया 22 बीघा कीन हो तो नसीब होई 2 एकड़ जमीन हो तो नसीब होई 2 एकड़ जमीन हो। कितना चिलैबा भैया कितना चिलैबा भैया पापा माई पैसा काम ना आई होई जब दुनिया से विदाई पैसा काम ना आई। पैसा खातिर बेचबा अपन धर्म ईमान हो पैसा खातिर बेचबा अपन धर्म ईमान हो। गईला के बाद लोगवा कही बेईमान हो पैसा खातिर बेचबा अपन धर्म ईमान हो। गईला के बाद लोगवा कही बेईमान हो गईला के बाद लोगवा कही बेईमान हो। मरला के बाद जइबा मरला के बाद जइबा इज्जत गवाई पैसा काम ना आई। मरला के बाद जइबा इज्जत गवाई पैसा काम ना आई होई जब दुनिया से विदाई पैसा काम ना आई। कहता लिए हो सुना कर ऐसा कौन काम हो कहता लिए हो सुना कर ऐसा कौन काम हो। दुनिया से चले जाइबा तो जपी लोग नाम हो दुनिया से चले जाइबा जपी लोग नाम हो। संप्रदीप जीवन तोहर सफल हो जाई पैसा काम ना आई पैसा पैसा